अंडा तले गुड़ा खुड़ाबा झाड़ा जीवा टिके टिके खसी दबा अच्छा बटे हां हेडी शांते कोठी शांते हेडी हेडी हां किलो मां हां शांते के किलो हम गां को आइल नच नच पड़ी आइलु शांते कोन जानी पार ना हंदी जे के किलो मां शांते के तो बाटू आइले एकदम गेडी मुंडिया मारुची मुंडिया मारुचु हां शांते अल मा तो के किलो म तो चिनी पाइलिन त के मु परा सेठी घर बहु हल्ला हल्ली कोठी घर बहु हल्ला हल्ली सेठी घर बहु कोठी घर मु सेठी घर बहु ओहो अलो मा हां शांते ए म ठाकुला सेठी स्त्री चारू सेठी तू हां शांते से ठाकुला सेठी स्त्री अच्छा अच्छा हेलो मा आ तू जाइथलु गाडा म ठाकुला नाम गां को आइथला से आसिलेनी हिरी हां सत्ता कहला शांते हां मम गां को आइथि चारू पड़ी देखले म तो पठे दो सत्ता हां सेमिति कहउथिले हां कहउतला तला का आसिलेनी हिरी हां आइले बरे आउ को कहउथिले आ कहउतला कि शांते हां शांते विदेश रे फेरची हां म स्त्री पे पारुटी फारुटी को आनी गईची आनी संदी हां तले कहउथिले ना हां बरे एबे से का गल्ले से माई पोखरी आड़े कि घर भीतर आड़े गला मु तो देखिनी पोखरी गले हे पटे मनोज भाई ठिया छ ना पचारे झटुआ धर कि से करम कहि दबो हां हां तले से का गल्ले जा खोज हां खोजनु खोज खोज कौन हला पोखरी तठ गाड़िया सब खोजी खोजी आसी म घर जाई पहुंची गली हां खोजलु शांते सब आड़े खोजिली बा तापरे आसी घर जाई पहुंचली तापरे कोन असुविधा हला पड़ी तोर शांते बड़ी एडा बड़ा झुले जाईतली काई नाही कोन झुले दिलु शांते बड़ी एडा बड़ा ताला झुले दिलु हां शांते अल्लाह मा की ताला किलो शांते गोलिया की ताला गोलिया ताला हो हेला ताला पकेथलु चाबी तो दो पाखरे नाही चाबी आओ मो पाखरे नाही कोड थिले चाबीटा मुझे कोन रे लुच्चे देके आइतली ए मा चोर वर्ष के लागि तो घरे चोर डाकलु तो घरे के बसला डाकिलु डाकिबी हां जदी मते बाड़ेया तू बाड़ेबू हौ ताले हां मो घर भीतर का छगड़ा खोल अरे मो घर भीतर का छगड़ा खोल अरे मो घर भीतर का छगड़ा खोल शांते कहला खोलु नहीं केही खोलु ना हंदी ए मा हां शांते ए बेबे तो काली पूजा होउथला हां ए हम गां छकरे भी काली पूजा होउथला होउथला गीत बाजुथला डीजे बाजुथला तो देखो सिनेमा देखि तो जाऊ सब बळे हां शांते तू तो गीत भलो गाउ ती गाई दउनु काली सुनी खोल दबो गाइले खोली बडी हां हां तारे गाउछ मो घर भितरे ये से अच्छा है कपट
एते राती रे किए डाकू चलो कबाट खोली बिली एते राती रे किए डाकू चलो कबाट खोली बिली कहला खोली बिनी बोली एमा तबे चोर पइछि तो घरे बुझी चोर किछि समय जदी अपेक्षा करिवु तो घरे काली कोना बुले देबो गोटे काम करे हां शांति तू गोटे कर मनु खतरा कबाटा हेछि गोटे डी हमारे केते खतरा कोड भांगीबो तू घरे नहीं शांति एबे बा सजना गछरे काठीटा लगेइ जे भांगी देबी कहूछ ओहो सजना काठरे जदी करिछु हां हमर जो अमृत भंडा हां हौ हे काठरे गोटे कर दबानी हां हेइथरे दरकार हम कदली बटुगारे करिवि अच्छा अच्छा तू जोथरे कर खबारटा करू तो हां शांति हां तो बाड़ी भांगी तब दिखा भांगू जी हां भांगी बाड़ी खेल तो भांगी भी आ अरे मो घर भीतर का कमरा खोल अरे मो घर भीतर का कुकुर हबे मो गाड़ी जानी मोरी दिली आजा मु मते बाड़े देली कौन हला रे आजा रह पर आजा माई कुत्ती बोले पछी आजा मु निजे को निजे बाड़े सारेली मते निजे निजे बाड़ी देलु हां रे पुओ तो घरे कोन पइछि रे आजा माई कुत्ती कोन पइछि तो घरे माई कुत्ती ए सोना आजा तू कामुड़ दब कोन हबा जान छुटी ओले इंजु सुनो कोन कोन एटा भलटा एटी कर देला कोन कोन ए माई कुत्ती बसी आसंद मो पछ पछ ए सोना तू कामुड़ अवस्था ढिला कर देख देख कुकुर पइछा को देख कोआड देखि सब कोन देखि सारे तारी पट घर देखुनु देखि सारे तीन कोन देखिलु तो आ गोटे कोन हां ए कोनटा छ आज्ञा हां हिला साहू भाउज आइछले आज्ञा साहू भाउज कोन रे आज्ञा डाके दे ताको गणनाट्य को जीवा को हां अरे पचालो चलो कमे आइछ पचालो पचारी को देखिया को त बुली बुली देखिबी पचालो ए देखा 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 आज्ञा भाउज डरुछदी किति खेलुछ आज्ञा भाउज भाउज तमे तो खंडगिरी भाइराल हो गला आमु कहीं पचारियो ना ना पचारिया कहते आज्ञा मु भवानी गणनाट्य काम करची आपण गणनाट्य को जीवी केते को पैसा देबे को पैसा को डाकिया तमे साहू भाउज नुह नहीं आ को भाउज सेई भाउज को भाउज नहीं किछ जानिया दरकार नहीं हां मु जाने दरकार नहीं जे कोन पे आइथला कोन पेला ठेला करी पसी गलो कोन मु जानि परनी आइथिली कुआडे आइथिली कुआ आइथला आपण जानथेबे कापण जानथि आपण एठी किए मु छिए किए घर रो मालिक को मालिक मालिक तो मालिक आउ को मालिक हां हां तमे तमे चिन्नी पान मते नहीं देखि तुम देखो न मुटिके देखि देले बाड़ी भाउज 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 साहू भाउज तमे मु किछि देखिबिनी तमे तो खंडगिरी मु खाली आपनकर मुह देखिबी मुह देखिबा हां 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 आ सेया कहू ना कहू देखैबा को हां देखो न देख हां देखा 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 इल्ले बाबूजी दादा चाहिले देखुजी दादा बहुते उजले तू बुझुजी खाली मुदादा आज की सती पाखरी
ଚାପି ଦିଅ ହଇଲ ଚାରୁ ପାଣି ହେଇଦିଏ ଠାକୁଲା ତମେ ମୁଁ ଭାବିଲି ସାହୁ ଭାଉଜ ଆଇଲେ ବୋଧେ ବେଣି ଫେଣି ଚାଟିକି ଠାକୁଲା ତମେ ନା ହଁ ହଁ ମୁଁ ତମକୁ ଝୁଣ୍ଟି ପଡ଼ିଥାନ୍ତି ହଁ ଝୁଣ୍ଟି ପଡ଼ିଥାନ୍ତା ହଁ ହଁ ଯୋଉ ନଗି ମୁଁ ଏଇଠି ଗୋଟେ ବିସ୍କୁଟ ଖାଉଛି ଓହୋ ବିସ୍କୁଟ ବେଗି ହେଲୁ ହଁ, ହଁ। ବେଗି ବିସ୍କୁଟ ଦେ ମୁଁ ଖାଇବି ମୁଁ ପାଉରୁଟି ବି ଆଣିଛି ଖାଇବୁ ସାଥେ ପାଉରୁଟି ଖୁଆଇ ଦଉଛି ଏକ ତ କହିଲା କ'ଣ ବିସ୍କୁଟ ଜୋରେ ହେଇଗଲା ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ପାଉରୁଟିଟା ଖାଇଦେଲି ମିଠା ଲାଗିଲା କି ନାଇଁ ଆଉ ମତେ ବି ଆସିଛି ଯେ ହଁ। ମୁଁ ଦେବିନି ଆଉ ନାକଟା ସୁପନଖା ଭଳିଆ କରିକି ଆଇଛୁ ହଁ ତମେ ତ ଯାଇକି ବାରାବୁଲି ଛତ୍ର ଖାଇ ଭଳିଆ ବୁଲିଲ କଣ ବାର ବୋଲି କଣ ଛତର ଖାଇ ଫାଇଗୋ କଣ ଆଜି ବୁଲୁଥଲ ଏଇଟା କ'ଣ ଭାବିକି ତମେ ବୁଲୁଥଲ ଗାଁରେ କୁଆଡେ ବୁଲୁଥିଲି ତମେ ବୋହୁ ନା ଝିଅ ବୋହୁ ମୁଁ ବୋହୁ କାଇ ବୋହୁ ମୁଁ ବୋହୁ ଏ ଦେଖ ମ ତାକୁ କେମିତି ଛପରି ଭଳିଆ ଅଛି ବୋହୁ ହଁ ତୁ ବୋହୁ ବୋଲି ଆଉ କିଏ ଭାବୁଛି ଭାବୁଛନ୍ତି ବୋଲେ ଗାଁର ଝିଅ ଆଉ ବରଯାତ୍ରୀ ମାଇକିନା ଗାଁ ଗାଁ ଧରି ବୁଲୁଛି ଏଇ ଦାଣ୍ଡ ହାଟରେ ସିନେମା ଦେଖି ଯାଉଛୁ ଏଇ ଗାଁର ସେବା କିଏ କରିବ ମୋ ବାଡି କିଆ ହଉଛି ଏ ମୋ ଆଗରେ ମୋ ସାରା ତମର ଆଜ୍ଞା ଆଖି ବୁଝି ଦିଅ ଏଇଟା ଆମ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର କଥା ସମସ୍ତ ଆଗରେ ମତେ ବାଡ଼ୁଛି ମାନେ ମାନେ ମାଉସୀ ଭାଉଜ ନାନୀ ଅପା ସବୁ ଅଛନ୍ତି ବାଡ଼ଉଛ ହଁ ବାଡ଼ା ପଛେ ଏବେ ତ ଫଟେଇବି ଆଉ ତମେ ତ ଯାଇକି ବୁଲିବ ଗାଁର ସେବା କରିବ କିଏ ଆଉ ମୁଁ ବା କରୁଛି ତୁ କରୁଛୁ ହଁ। କାହାର କରୁଛୁ ମୁଁ ଏଇଠି ବୁଲୁ ନା ବୁଲିଲି ଏଇ ମାଉସୀର କରୁଛି ହଁ କାହିଁବ ଏଇ ମଉସାର କରୁଛି ଏପଟେ ତ ବିକି ପଇସା ମାଉସୀ ବିକି ଭାଇର କରୁଛି ଆଉ ଏପଟେ ଏଇ ଭାଇର କରୁଛି ହାଡ଼ିଆ ମୋ ସାଙ୍ଗର ବି କରିଥିବ ତ ଧୋତିଟା କରୁଛୁ ହଁ ପଚାରିକି ଆଇଲୁ ଗଲୁ ତମେ ଯାଉନା ବାକ୍ ଶୁଣಲು ଚାରି ନାରୀ କିମ୍ପା ଗଲୁ ବାପ ଘରକୁ ଚାଲି ରଜ କିଲୋ ହ୍ୟାଲୋ ରଜ କିଲୋ ମତେ ପଚାରିଲ ପଚାରି ରଜ ବଜାତି ମାଇକିନା ବାଡିକି ଆସ ବାଡ଼ି ଖିଆ ନା ମୋ ପାଟି ମୁଁ ବି ଛାଡିଆ ପିଲା ନୁହଁରେ ବାଡି ଖିଆ ଆଜି ଯଦି କାନି ଖସେଇକି ବାଡେଇବି ମୁଁ ବି ବାଡେଇବି ଓହୋ, ଆରେ କଣ ନା ବେଶୀ ଚଟର ମୁହ ଭାଙ୍ଗି ଦେବି ଥବର ତର ରଜ করে ଆରେ ରଜ করে ତୁ ତୁ ପାଟି ବନ୍ଦ କର ଏଟା କ'ଣ କୁଣ୍ଡିଆ ଲାଗିଲା କୁଣ୍ଡିଆ ହଉଛି ଫୁଟା ହେଇଥିଲା ନାଇଁ ନାଇଁ ମୋଟା ହେଇଲ ତ ବଜାତି ମାଇକିନା ମୋଟା ହେଇଛି ଏତେ ପଇସା ଦେଇ ଖର୍ଚ୍ଚ କରିଥିବୁ ଏ ତମେ ଉହୁଁ ତାକ କ'ଣ କରୁନ ଏ ମା ଯାହା କରୁଛୁ କର ଆଜି ଲମ୍ବା ବାଟେ ପାଇଛୁ ହେଲା ଲମ୍ବାଟେ ପାଇଛୁ ଟି ହେଟା ଭାଙ୍ଗିବ ହେଲା ବଜା ଇଆଡେ ଦେଖିଲେ ଆହୁରି ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ହଁ ବରଯାତ୍ରୀ ମାଇକିନା କାର ସେବା ହେଲାଣି ଆମ ଗାଁରେ କାର ସେବା ହେଇନି କାର ହେଲାଣି କାର କରୁଛୁ ଦଳେଇ ଦଳ ବେହେରା ପ୍ରଧାନ ସାମନ୍ତ ଜେନା ପାଇ କରା ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ତାଙ୍କ ଲୁଗା ପଡ଼ିଥିଲା ପରା ରଜ रज करे अरे रज करे चलो जरा तोर पड़मु मते तो दईब पारिनी तू क्या मत पारिबु पत्थर बाड़े गल झमु हाँ बासा किछे तते हे खाली सीए मो आगे रोल देख तीन झियो
আলো দেবে বাপ ঘর কলু বাসি শুয়া যায় কিম্পা রহিলু রজ খিলু হ্যালো রজ খিলু এই শাড়িটা কাহু পাইলু রজ খিলু शांत ना हांदी पड़े मुझे साड़ी की आखी कर देला को करिया हमदी झाड़ी हेई पड़े मुझे झाड़ी हेई पड़े मु साड़ी की आखी करी हेला किलो सुई के देइची कहूच आ मोर धर्म भाई आई थिला टका नगर से ही रज करे अरे रज करे खड़ी आई थिला मोर भाई मत बहुत पसंद करती बरजादी माइकिला जना पड़ी गला सही होटारू महाप्रसाद पाई रज खेलो हेलो रज खेलो हरी देइछि तते पिंदाई रज खेलो भल कुंदुची मो साली की धरकी पळाउची नले कुआ तो भौणी की धरकी पळाउची को भौणी तो जो साना भौणी को साना भौणी अले ससुर दुआरे पाद दौ दौ इहिता को को करतो मु कहबी अले ससुर दुआरे पाद दौ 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 ससुर दुआरे पाद दौ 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 साली लियो तक भिड़िलो रुपाली दाती छाड़ी सत मो तो साड़ी मत खाली भिड़ी नियंता घर को जा देगा दो साड़ी घर मो साड़ी न तो साड़ी मो साड़ी हां जे पछ कहबा कनी नाला बोछे एटा नाळुआ तो बोहियनी नाली नाली तो हेन नाच करी लाखी मार के पटै नहीं पुछि पका अरे बाड़ी के मु बाप घर गली वाले असदी गली किसी राम कथा भाबिलु जाति भाई के तू गोटे दोचारुणी कोन कलंकिली दोचारुणी सत्ता अल्ले खेली अरे राम भार्या सीता सती जगदम्मा से रखी लालंक पति रज करे अरे रज करे दिने कहि ना हाथी असदी भल कुंदुची किए कहला थाऊ किए कहला तमे कहला भाई थैंक यू धन्यवाद माने तमे मो सपोर्ट रे छ ए बजाती माइकिना खाली पाड़े की फटे पकोची राम टोटोई रोजा रोजा हेले ताकू नाही लो लजा रज खेलो हेलो रज खेलो साइड छी तो चारी भारी जा रज खेलो रामचंद्र कहीं सरना सेठी सागर गणता नहीं सागर समान भी
ରାମ ହଉଛି ଗୋଟେ ମୂର୍ଖ ତାସ୍ ତୁ ପଣ୍ଡିତ ମୁଁ ପଣ୍ଡିତ ନୁହଁ ପାଳି ଯାକୁ ଆଉ ଥରେ ଆଣିକି ଘରେ ପୁରଉଛି ସିଏ ମୂର୍ଖ ନୁହଁ ଆଁ ତୁ ଆମର ଶିକ୍ଷିତ ନା ମୁଁ ଶିକ୍ଷିତ ନାଇଁ। ସିଏ ମୂର୍ଖ ତୁ ମୂର୍ଖଣି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମତେ ସମାନ କରୁଛି କାନ୍ଥ ବାଟର କାନ ଅଛି ଯୋଉ କହନା ଶୁଳିରେ ପୁରେଇ ଦେବି ମତେ ବସେଇ ଦେବେ କହନା ଆଉ କିଛି କହ କହିବି ନା ମୁଁ ଧଣ୍ଡା ପରା କହିବି ଜିଦ୍ଦି ଧଇଲେ ମାଡ଼ ଖାଇବୁ କହିବି ତ ଚାଲ ଘରକୁ ଯିବା ଲୋକ ହସିଲେଣି ଆଉ ମୁଁ ଯିବିନି ଯିବୁନୁ ମୋ ଗୋଡ଼ ଧର ଯିବି ଗୋଡ଼ ଧରି ନାହିଁ ଗୋଟେ ଏତେ ଲୋକ ବୟସ ଲୋକ ଗୋଡ଼ ଧରିବ ଗୋଟେ ଭାଉଜ ନା ଗୋଡ଼ ଧରିବ ବୁଲେଇ ନେଇଯିବି ବୁଲେଇ ନେଇଯିବି ହଁ ମୁଁ ଧଣ୍ଡା ପରା ମୁଁ ଗେଲଟା ପରା ବୁଲି ଯିବୁ ତାପରେ ଗୋଡ଼ ଧରିବି ଯିବୁ କୁଆଡ଼େ ଯିବୁ କୁଆଡ଼େ ନବ ମୁଁ ଯାଇଥିଲି ତ କଲିକତା ଯାଇଥିଲି ଯିବୁ ସେଇଠିକି ଯିବି ସେଇଠିକି ଯିବୁ ହାବଡ଼ା ପୋଲରେ ବସିବୁ ହଁ ହଁ ଆଲୋ କୋଲକାତା ତତେ ବୁଲେଇ ନେବି ବୁଲି ବୁଲି ଦେଖିବୁ ହାବୁଡ଼ା ପୋଲକୁ ଦେଖିଲେ ଗୋରି ଚମକି ଯିବୁ ରେଳରେ ବସେଇ ଦେବି ମୋ ପ୍ରାଣ ସହି କୋଲକାତା ରସଗୋଲାକୁ ଖାଇ ହୋଇବୁ ଭାଇ କୋଉ ଲୁଗା କୋଉ ଗାମୁଛା ଘର ସେବା କଲେ ଆମେ ବାବୁ ଦେବେନି କୋଉ ଲୁଗା କୋଉ ଲୁଗା ପିନ୍ଧିବୁନୁ ନାଇଁ ବର୍ଷା ସେବା କଲେ ବାବୁ ଦେବେନି ନାଇଁ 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 ତମେ ମାଗୁନା ମୋର ଏଟା ମାଗ ମୁଁ ନିକୁଚିଆ କାମ କରେନି ତୁ କରେ ମାଗିବି ବାବୁ ଘର ଏପଟେ ଆରେ କୋଉ ପଟେ ଏଇପଟେ ବାବୁ ଘର ହେଇପଟେ ମାଗିବି ଲୁଗା ଖଣ୍ଡେ ମତେ ଦିଅ ହେ ଶାନ୍ତେ ତା ସାଙ୍ଗେ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ ଲୁଗା ଖଣ୍ଡେ ମତେ ଦିଅ ହେ ଶାନ୍ତେ ତା ସାଙ୍ଗେ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ ବରଷକ ଯାକ ସେବା ମୁଁ କରୁଛି ବରଷକ ଯାକ ସେବା ମୁଁ କରୁଛି ଦଣ୍ଡେ ମାଗେ ଧୋବା ଘର ହେ ଶାନ୍ତେ ଲୁଗା ଖଣ୍ଡେ ଆଣି ଦିଅ ଗେରସ୍ତ ପାଇଁ ମୋ ଲୁଙ୍ଗି ଗାମୁଛା ହେ କହନ ଆଣିକି ଦିଅ କେତେ ଭୋଜି ଭାତ କଲ ହେ ସାଇ ପଡ଼ିଶା କେତେ ଭୋଜି ଭାତ କଲ ହେ ସାଇ ପଡ଼ିଶା ଭରି ବେଳକୁ କିପା ନିଷ୍ଠୁର ହେଲା ହେ ଆଣ ଧୋପଣୀର ଲୁଗା ହେ ଆଣ ଧୋପାର ନ ଆଣିଲେ ତୁମ୍ଭେ ଲୁଗା ନ କରିବୁ ତୁମ ସେବା ହେ ଦଉନାହାନ୍ତି ଶୁଣୁ ଏ ମା ଶାନ୍ତ ହେଇକି ଠିଆ ହେଇଛନ୍ତି ହଁ ବାଇକ୍ ପାଖରେ ହଁ
ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯା ସେ ଦେବେ ହେଲା ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ନମସ୍କାର କରିଦେଇ ହଉ ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ହଁ ଆସୁଛୁ ଯା ଆମେ ଆଉ କେତେ କଳି ଲାଗିବୁନୁ